बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. सुमेच्या बडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावर गर्भस्थमध्ये नमान बरी करपन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस देवाच्या मी करत आणि आमच्या आमेन. अबले समयाची साखर तुझ्या शब्दावर नमान बरी करपन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस देवाच्या करत आणि आमच्या आमेन. आणि देवाचं पुत मनीसलो आमच्यामध्ये जिलो नमान बरी करपन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस भगवंती देवाच्या माया मापासत विनंती कर रातिया येसु मी विस्तार मनुष्य पण घेतलेला मी सणासला कष्टाने आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवागला बडव्या मुझे रखना सदैन मका जदैन मका जिंदा बेन मोतीस बडकाय मका रसमानी समाज सलै आमेन. ससना सोविशो दीता काही सुमिया आमेन. सत्मंता देवा आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊ तुझे राज आमका येऊ तुझे कशी सरगार जाता तशी संसारान जाऊ नमान बरी करपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस नमान बरी करपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस नमान बरी करपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव पॉल तुझ्या खुशी चेंजेस महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक गडीभर दोळे आमच्या दांप्या ह्या सकाळीच्या वेळार आम्ही उठून सुम्याच्या मुखार आम्ही असाव सुम्याचे पिंतूर ताचे ते मुखामोळ आमच्या दोळ्या मुखार आम्ही हाडया असा इतर असो दीस पवित्र दीस आमका सुम्यान हो केला. आज आम्ही किती त्या सुम्याकडे मागया किती आमकां गरज आसा आज आमच्या जिविताक प्रत्येक जण आम्ही आज उलवणे हर एक सुम्याच्या हातात आम्ही समर्पण दिवया. आज देवाचे उत्तर सांगता सिराकासो ग्रंथ 20:7 अध्याय ओळ 4 हालेले साळणेत कसरो उरता तेच परी मनुष्याच्या उलवण्यात ताचे सुखी दिसून येतात. वय सबार पोटी आम्ही उलयता आम्ही कोणाकी दुखेला जावंक पुरो आम्ही चिंती नासतना की ते कोणाकी काय सांगला जावंक पुरो पूण आमकां ते कळना. सबार जाणां आमच्या तावन आम्ही आज दुखेला आमच्या उतरांनी एक घडीभर आम्ही बक्षण्या मागया मेहरांची जडती करच्या पयलेच हांव खंयच्या स्थितीर आसा
हांव खंयच्या स्थानार आसा म्हूण आमकांच आमी आज वरवणी करया. आज लुकाचो अध्याय 6वी वळ 30 आनी 7 वळ सांगता, हेरांची जडती करिनाका आनी तुमची जडती जावची ना. हेरांचेर अपराधी म्हूण फैसल दिनाका आनी तुमचेर अपराधी म्हूण फैसल जावचें ना म्हूण म्हणटा. वय आमी हेरांक ताणें तशें केलें आनी अशें केलें म्हूण आमी सबार पोटी खोडी काडटा, तांचें सुखी आमी सोदून काडटा. आज पयल्या सुवातेर हांव खंयच्या स्थानार आसा, हांव खंयसर चुकोवन पडला म्हूण आमचीच आमी वरवणी करून घेवया. आमी हेरांक बक्षिया आज जावंक पुरो आमचे तावन आमी कितें सूख केल्या, आमचे तावन कितें उलोवण्यांत या खंयच्यान ती आमची सूख जाल्या जाल्यार आमी आज बोगसणे मागया सोम्या कडेन. आज सोमी बोगसूंक ताचो तो उजवो हात उखलून आमचेर ताची आशिर्वादां दिवंक तो तयार आसा. ह्या आयताराच्या दिसा आमी सोमयाचे बोगसणे मागया. सोम्या, हांव जावंक पुरो आज म्हज्या उलोवण्यांत हांवें हेरांक दुखयलां सोम्या, म्हज्या करण्यांनी हांवें हेरांक आज दुखयलां सोम्या. हांव आज सकाळी फुडें तुजे कडेन बोगसणे मागता सोम्या. तुजी बोगसण्याचें किर्ण म्हजेर फांकय सोम्या आनी म्हाका एक शुद्ध परिशुद्ध कर म्हण ह्या सोम्या कडेन आमी मागया. सोम्यान आमकां हो आज दीस फावो केला. सोम्यान ह्या सकाळच्या वेळा आज उठून मॉर्निंग मन्ना ह्या मागण्यांत आमकां आयतें केल्ल्या खातीर त्या सोम्याची आमी स्तुती करया. सोम्याक आमी काळजांत तावन अर्गां दिवया. एक घडीभर आमच्या मायक आमी अनम्यूट करून व्हडा ताळ्यान ताची स्तुती करया. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, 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 hallelujah. अर्घा तुका समय जेजू, ग्रह तुका समय जेजू, वंदन तुका समय जेजू, महिमा तुका समय जेजू, मान तुका समय जेजू, स्तुति तुका समय जेजू, जय तुका समय जेजू. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. अर्घा तुका समय जेजू, कृष्ण तुका समय जेजू, वंदन तुका समय जेजू, महिमा तुका समय जेजू, मान तुका समय जेजू, स्तुति तुका समय जेजू, जय तुका समय जेजू. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Thank you, Jesus, praise you, Conta me Jesus, vai glory, tania, Jesus, Jesus glory, nacha praise papa. you. How tu Nacha papa, बाप्पा हा तुका how tu बटेचा papa pita, chati moga धरती chati, मगाच्या anja पटाची somia आमच्या tera, सम्याची शरणदारा येशू chati ख्रिस्त udani तुझे deva, निरगत mani devo, आणि पाणी देवपण आमच्या सगळ्यांचा सगळ्या संसाराच्या संसाराच्या पत्नीपणा पत्कांच्या कसं परिपणापासून या पहिल्या खणात आम्ही भेटून दिवया. आमचे सर गरजो प्रत्येक तरान आमची कटमा आज समयाच्या हातात आम्ही समर्पण दिवया. आमच्या कटमान खैसर उणेपण आसा, खैसर नाम बोगसणे आसा, जावंक पुरो आमच्या कटमांत आम्ही आज एकामेका बोगसंक पाठीसर लावं जावंक पुरो घोवा बैल्यामध्ये समाधान ना, भावा बहिणीमध्ये समाधान ना, जा खंयच्या एका ल्हानशा कारणा खातीर आज हगेंदवर आम्ही कटमांत आसांव जावंक पुरो. आज देवाचें उतर आमकां म्हणटा एकामेकाक बक्षिया म्हणून. तर आमी आज आमच्या कटमांत खंयसर ना समाधान आसा थंयसर आमी आज बोगसणे दिवया. आमी वचून पयल्यान तांचे कडेन बोगसणे मागया. जेन्ना आमी तांचे कडेन बोगसणे मागता सोमयाचे बोगसणे आज आमकां मेळटले. आमचे कटमां संपूर्ण रितीन सोमयाच्या हातान समर्पण दिवया. आमच्या कटमांत आसले आमच्या भुरग्यांक आमी समर्पण दिवया. आज भुरगीं आमची आशिर्वादीत जावं दी. जावंक पुरो भुरगीं आज आडवाट धरून वचोन आसात जावंक पुरो. आवय बापायन सांगिल्लें आयकनान जावंक पुरो. आज सोमयाचो आशिर्वाद त्या भुरग्यांचेर आमी मागोवन घेवया. आज आमी काम करचो जागो सोमयाच्या हातान समर्पण दिवया. आमी काम करचे हर एक हातेरा आज खंयसर आमी वेता, कोणा कडेन उलयता, खंयच्या व्यक्तीक आमी मेळटा, हर एकल्या व्यक्तीक सोमयाच्या हातान समर्पण दिवन सोमयाचो भरपूर आशिर्वाद आज आमचेर आनी आमच्या कटमाचेर आनी आमच्या देशाचेर आमच्या हर एकल्यांचेर आज मागोवन घेवन देवाचें उतर आमी 3 पोटी रिपीट करया.
Genesis 12:2. Genesis 12:2. हांव तुजे How to तावन get on the एक word वर्सा वर्सा उजयतलो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो तुजें नांव हांव वरतें करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद. एक आशीर्वाद. Genesis 12:2. Genesis हांव तुजे 12:2. तावन एक वर्सा How to उजयतलो get on the तुजेर हांव आशीर्वाद तुझे ताने घालतलो कोण वर्ड तुजें पडतो नांव तुझे वरतें नाव करतलो आशीर्वाद आनी करतलो तूं आणि तुझे जातलो नाव एक वर्तें आशीर्वाद. करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. Genesis 12:2. Genesis 12:2. हांव तुजे Get तावन on हांव the एक तुझे word वर्सा तावन एक वर्सा वर्ड उजयतलो वर्सा उजयतलो तुजेर हांव उजयतलो आशीर्वाद तुझेर हांव घालतलो आशीर्वाद आनी तुजें करतलो नांव आणि वरतें तुझे तुझे नाव करतलो नाव वर्तें वर्तें तूं करतलो करतलो जातलो आणि एक तूं आशीर्वाद. तू जातलो जातलो एक एक आशीर्वाद. आशीर्वाद. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टाच्या कठीण पश्चावा बरी कष्टाच्या पाठ. पश्चावा पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कठीण कष्टाच्या पश्चावा कष्टाच्या बरी पाठ. पश्चावा पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चावा पश्चावा पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चावा पश्चावा बरी पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या कठीण पश्चावा पश्चावा बरी पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चावा पश्चावा बरी पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चावा बरी पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चावा बरी पश्चावा पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चावा बरी पाठ. पाठ. आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. ससनाच्या बाबा तुका ससनाच्या भेटेता. बाबा तुका भेटेता तुका भेटेता तुझ्या तिमकाच्या पुताची आमच्या सगळ्या आणि सडोंगराची जकरी उडाने रगत आणि आणि देपोन तुझ्या बच्चांच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या परिपाच्या बाबतीच्या परिपणा बसव. बसून ह्या दुसऱ्या कानात आमी समर्पण दिवया. आज आमी हाताक घालची हर एक कामा जे कितें काम आमी हाताक घालूंक आसा जावं पुरो आज ह्या हप्त्यांत ह्या म्हयन्यात खंयचे काम आमी हाताक घालूंक आसा हर एक काम सोम्याच्या हातांत आमी समर्पण दिवया. प्रत्येक तरान मागया आमी काम नासलेल्या हर एक भाव भयणी पासत जावं पुरो ती आज ह्या हप्त्यान ती इंटरव्यूक वेता जावं पुरो तांचे काम सोम्याच्या हातांत समर्पण दिवया. सोमी तांचे जीवन मुखार सुद्दां व्हरूंक जाय आसलें एक बरें काम तांकां फावो करून दी म्हणून मागया. तशेंच साबार जाणां कामा कडेन कश्टाचे आसात कश्ट बगते आसात जावं पुरो ती काम करतात एक्स्ट्रा काम करतात पूण तांकां एक्स्ट्रा ओव्हर टायम दिनात. साबार जाणां इन्क्रिमेंटा खातीर बोनसा खातीर राखून आसात. सोम्या हर एकल्यांचे काम तुझ्या हातांत आमी समर्पण दिवन मागता सोम्या. साबार जाणां कामा कडेन फट फिर्याद मान केस घाल्या आनी ती त्या केसीच्या फाटल्यान कितलेशे दिसांत ती आज जगण आसात. सोम्या आज तुजेंच उतर सांगता किर्तन 34:18 दैर सांडलेल्यांक सर्वेस पोर लागीं आसा खंतीन बुडलेल्यांक तो निवारता म्हणून. वय सोम्या आज तांचे धैर्य उणें जावन गेलां सोम्या. कितलेशे दिसांत त्या केसी फाटल्यान वचून तांचे धैर्य उणें जाला पूण सोम्या तुझें उतर आज तांकां धैर्य दिता सोम्या कित्याक तूं आज तांचे लागीं आसा. खंतीन बुडल्यान गे सोम्या आज तूं तांचे लागीं आसाय सोम्या. तूं तांकां तूं आज सांगताय तुझें उतरच आज सांगता सोम्या हांव आसा. तिथीवन मनशाचेर येतात ते कश्ट जायते आसात पूण त्या सगळ्यांतलो सर्वेस पोर तांकां निवारता म्हणून. वय सोम्या तांकां त्या हर एका कश्टांत तूं आज भायर काड सोम्या. तांचे कटमा सांगात तांच्या संतोशांत आनी जियोंक तूं फावो कर सोम्या. तशेंच साबार जाणां रेसिडेन्सीच्या प्रॉब्लेमार आसात सोम्या. विजा नासतना या सिव्हिल आयडी रिन्यू जायनासतना भायर भितर वचून ते आज कश्टाचे आसात सोम्या. तांच्या हर एकल्यांचेर सोम्या तुजो आशीर्वाद घाल. साबार जाणांक स्पॉन्सरांनी पयशे काडून गेला विजा मारता म्हण पूण विजा मारी नासतना सोम्या ते स्पॉन्सर भायल्या गांवांक गेलात म्हणून फोन केल्यार फोन उखल नासतना सोम्या ती आज कश्टान आसा सोम्या. त्या हर एकल्यांचे कश्ट तूं आज पळयताय सोम्या. कित्याक जेन्ना आमी तुजेर नदर लायता सोम्या आमचे मुखामळ परसळटले म्हण तूं सांगताय सोम्या. किर्तन 34:5 सांगता ताचेर नदर लाया आनी तुमचे मुखामळ परसळटले. लजेन तुमची तकली तुमी पोंदाक कितेंच घालची ना म्हणून. वय सोम्या हर एका भाव भयणीक तुज्या हातान समर्पण दिवन मागता. साबार जाणां भाव भयणी आपली सूख नासतना जेलान कश्टाचे आसा सोम्या. तांकां बेगीनच त्या जेलांतल्यान भायर काड सोम्या. आपल्या कुटुंबा सांगता त्या संतोशांची येशें तशेंच सोम्या साबार जाणां आपल्या गव्हर्मेंटाच्या कामा खातीर साबार पोटी सोम्या ते फायल काडून वेता आसतना आज ते समाना हें समाना म्हूण फाटीं धाडटात सोम्या. सोम्या त्या ऑफिसराचे मन तूं उगडय सोम्या. जें कितें तांच्या तांणी वेला डॉक्युमेंट्स तेंकां करेक्ट
जाऊन सुम्या तांचे ते डॉक्युमेंटार सायन जाऊन त्यांनी आशिल्ल्या हर एक तांकां मेळच्या बरी कर. हर एक आमच्यो येवजण्यो सुम्या तुज्या हातांत आमी समर्पण दिवन मागता. आमी आमच्या येवजण्याचेर तुजे आशीर्वाद घाल सुम्या. जितले आमी तुजेर भरवसो दवरता सुम्या. खंडीत जावन आमच्या काळोख आसलो आमची वाट तूं आज उजवाड आणपाक येतालय सुम्या. आमच्या काळोख तूं पयस कर, उजवाड आमच्या वाटेक पांकय म्हण हर एक आमच्या येवजण्यो सुम्याच्या पांयां ताळो दवरले. देवाचें उतर आमी रिपीट करया. जॉब 22-28 तुझे सर येवजण्याचो फळ जातलो आणि तुझ्या वाटेक उजवाड पडतलो. Job 22-28 जो सर्व येवजण्यो फळ जातलो आणि तुझ्या वाटेर उजवाड जातलो आणि तुझ्या वाटेर उजवाड पावतलो. 22-28 येवजण्यो फळ जातलो फळ जातलो आणि तुझ्या वाटेर उजवाड पावतलो. आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशान आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बापा. ससनाच्या बापा तुझा बलिदान तुझ्या मताच्या हाताची त्या तिसऱ्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागया. विंगड विंगड रीतीच्या पिढ्यांत वळवळच्या आमच्या भाव बहिण्यापासून प्रत्येक रीतीन आज व्हेंटिलेटर असच्या NICU तसच्या ICU तसच्या हर एकल्यापासून वडान तावन ल्हाना मोसर हर एकल्यांक आमी जे कोणी आमकां आज मागोंक सांगला तांचो आमी उडास काडया. आज ती मरणाच्या तणीर आसात जेजू, तूं तांची काकुळट कर. जेजू आज तांची पिडा कसली म्हणून कळीत जायना जेजू, तूं तांचेर दयाळ दिश्ट घाल. जेजू आज आमच्या कुटुंबान जेजू वडिलां आसात जेजू, एकसुरी आसात जेजू, तूं तांची काकूत कर. तांचे ह्या उतर प्रायर तूं तांचो आसरो जा जेजू. जेजू आज आमची भुरगीं आमच्या तान पयस आसात जेजू. जेजू तूं तांचे दाळ दिश्ट घाल जेजू. कसली पिडा शिडा तांकां येना जावन दी जेजू. जेजू आज आमची भुरगीं एग्जाम बरयतात, पिड्यांत आसात जेजू, ताप, पंकली, शेळ. जेजू तूं तांकां आपड जेजू, तूं तांकां गुण कर जेजू. जेजू आज कोणी अवघडान सांपडल्यात, ऍक्सिडेंट जाला जेजू, घाय जाल्यात जेजू, तांकां आपड जेजू. जेजू आज कोणाक किडनी ट्रान्सप्लांट करूंक सांगला, डायलिसीस करतात, हार्टचे प्रॉब्लेम आसात, सर्जरी करूंक सांगला, ब्लॉक आसात हार्टान. जेजू तूं तांकां आपड जेजू. आज जी कोण जांक पुरो गॅस्ट्रीक प्रॉब्लेम्स विंगड विंगड रितीन कुडींत भलायकी पाड जाल्या, आर्थरायट्स, गांठी दूख, पांय दूख, व्हेरिकोसिस, थायरॉइड, ब्लड प्रेशर हाय जाला, डायबिटीस, तकली फडाफड, मायग्रेन. जेजू तुका कळीत आसा जेजू, तुका असाध्य म्हणलें कसलेंच ना जेजू, तू श्रेष्ठ वैज जेजू. सर भुरग्यांक तुज्या पांयां तळ समर्पित हांव जेजू. तुजी कृपाळ दिश्ट ह्या भुरग्यांचेर घाल जेजू. तांची पिडा आशिराक सोसून व्हरूंक जाय आसची सकत तूं तांकां दी जेजू. आनी तांची पिडा तुज्या भोव अमोलीक रगत तांचेर शेणावन कंप्लीट रितीन तांकां तूं हील कर जेजू म्हणून
शकता. प्रत्येक रितीन कॅन्सर पिडेंत वळवळतात जेजू. विंगड विंगड रितीच्या कॅन्सरांत आसात जेजू. रिपोर्टाक वेट करनासात जेजू. जेजू तू सगळी जाणाय जेजू. ही कॅन्सर म्हणली पिडा ह्या संवसारात नाश जायशे कर जेजू. आम्ही हे आता उतर रिपीट करूया. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशांक सोदीत म्हाका कितें आसात. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशांक सोदीत म्हाका कितें आसात. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशांक सोदीत म्हाका कितें आसात. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चातापात आमचे आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पश्चातापात पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूत कर. कृष्णाच्या बाप्पा बापा बेटाच्या मुलाची मगाच्या पुताची आमच्या समय आणि सर्वांना जेजू ख्रिस्त पुढे जातील आत्मा आणि देव तुझ्या पथकांच्या आणि सगळे संसाराच्या पथकांच्या बरीपणापासून त्या कणांत आम्ही समर्पण देऊन मागया आमचे कुटुंबा जिवीत. आज आमच्या कुटुंबा जिवितात फायनान्शियल प्रॉब्लेम्स आसात. आज कोणा लोन काणी घेवंक एप्लाय केला. लोनाची रिक्वेस्ट बँकांत दिला. जावंक पुरो एप्लिकेशन रिजेक्ट जाला. आज कोणी लोन घेतला फारीक करूंक जाते ना. कष्ट जाते आसात. ऋणकारी जाल्या. बिझनेसांत घाल्ले पयशे इन्वेस्ट केल्ले पयशे आज कितेंच प्रॉफिट येनासतना लॉसार आसात. आज आमच्या कुटुंबात घोव बैलांमध्ये संबंध बरो ना. आज घोव बैला अनैतिक संबंधांत आसात. कुटुंबांत झगडे असमाधान राजकारण आसा. आज आमच्या कुटुंबांतली भुरगीं जेजू लागीं नात. विसाक वसनात. मागणे ना. ह्या कुटुंबांत ना समाधान आसा. झगडे आसा. एकामेका पळयतना राग येता. हा सगळी हे जेजूच्या कुर्सा मुळान घालया. हे जावंक पुरो. कुटुंबांत एक काम नसताना घोव बैलांमध्ये मनस्ताप आयला जावंक पुरो. डायव्हर्स एप्लाय केला. कोणाकी सुसायड टेंडन्सी येता जावंक पुरो. जेजूक समर्पण दिवया. कामाक एप्लाय केला. काम मेळते ना. या कामाडे बॉस इरिटेट करता. हे सगळी जेजूक समर्पिया. आज जेजू ताच्या आमली रगत जैसर आम्ही असा थंयसर तो शेणयतलो. आज आम्ही खंय असा तो जागो तो पवित्र करतलो. जेजूच्या नावान आम्ही जेजूचे नाव उसारत असताना जेजू आमचे हर एक प्रॉब्लेम्साक सोल्युशन दिवचो एकलोच. त्या जेजू कडे आम्ही धावया. त्या जेजूच्या कुर्सा मुळात आम्ही रावया. त्या कुर्सा मुळात जेजू आपलो हात विस्तारून सांगता हांव तुजो मोग करता. तुजे असले हर एक प्रॉब्लेम्साक हांव तुका सोल्युशन दिता. आज जेजू सांगता जावंक पुरो कोणे एकल्याक कामाडे मस्त प्रॉब्लेम्स आसात. इंडेमनिटी दिवना. सॅलरी दिनात. रजेक एप्लाय केला. लीव
लिवाक तांणी अप्रुवल दिवना जावंक बरो रेसिडेन्सीचे इश्यूज आसात. रेसिडेन्सी मारूंक आसा, वेळ उतरला, एक्सपायरी डेट या एक्सपायरी जाला. मिनिस्ट्रीचे दोळे उगड म्हणून जेजू कडेन आमी मागया. थंयसर वेता आसतना जेजूच आमचे सांगाता आसतलो. ते एप्लिकेशन ताच्या हातान दिता आसतना कसलेच कश्ट नासतना तो एप्लिकेशन सायन करून दी. सगळे इरादे आमी जेजूच्या कुर्सा मळांत घालया आणि हे उतर आतां आमी रिपीट करया. Exodus Exodus 14:14 14:14. सर्व तुमच्या खातीर सर्व तुमच्या खातीर सर्व हो तुम्ही तुम्ही शांत शांत राहा. राहा. Exodus Exodus 14:14. 14:14 सर्वच तुमच्या तुमच्या हो खातीर तुमच्या खातीर तेजस झालं तुम्ही शांत शांत राहा. Exodus Exodus 14:14 14:14 सर्वच सर्व तुमच्या खातीर तुमच्या तुम्ही तुम्ही शांत शांत राहा. राहा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची एकाकार आहे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची एकाकार आहे बाप्पा. ससनाच्या आणि सरदाराचे त्या कणात आमी समर्पण दिवन मागया. आमचे सर भुरग्यांक पासत एग्जाम बरोवच्या हर एका भुरग्यांक आमी जेजूच्या कुर्सा मळांत समर्पण दिवया. 10वी आणि 12वी एग्जाम बरोवच्या हर एकल्या पासत जेजू तांकां आशीर्वादीत करून दी. जेजू तांचेर बेसांवां वतून दी. ती एग्जाम बरयत आसतना तांकां गरज आसचे हर एक नॉलेज जेजू तांकां दिवन दी. जेजू तांचेर सांगाता रावून दी. कसलीच पिडा शिडा तांकां येना जावन दी. जेजू तांच्या सांगाता रावून ते एग्जाम पेपर पळयत आसतना तांकां येवची ती कावजेनी भिरांत एग्जाम हॉलाचें बे टिचेरीचें बे विविध विंगड रितीचें बे जेजूच्या कुर्सा मळांत वचून पडून दी. तो आमचो सर्वेस्पर आमचो धनी तांच्या सांगाता रावून दी. तांकां पवित्र आत्म्यान भरून दी. क्वेश्चन पेपर पळयत आसतना आन्सरां कसलींच तांणी विसरनासतना तांचे कॉन्सन्ट्रेशन पावर इनक्रीज करून दी. एग्जाम बरयत आसतना जेजू ताच्या पवित्र आत्मा तांच्या सांगाता वतून दी. जेजू तू तांच्या सांगाता राव. जेजू ही भुरगीं जेजू तुजी भुरगीं जेजू ह्या भुरग्यांक तू जाणवाय दी. जेजू जे कितें बरोवंक जाय जेजू तू तांकां उगडासाक हाड. जेजू मेर्लिन, ग्रेस, सॅन्ड्रा, रिया, दिया, आकाश, शानिया, शरीन, आयरीन, शेरिल, लॉरा, येलेना, डेव्हिस, केल फर्नांडिस, मिलबॉर्न, मिशेल, नियोला, वियोला, कॅरल, जोहान, बेन्सन, लिओनारा, आयझॅक, लेयसॉन, आरुष, एव्रिल, निकोल, सारा, मिकेल, सुप्रिया, लेनोरा, सोनल, रोज गोम्स, टेरेन्स, एलरॉय, लियाना, एथन, जॉन, स्टीफन, आयुष, रेइनर, एल्बियोन, एल्विस, सेल्सिया, डेल्विन, प्रीवा, सॅन्सिया, चेल्सिया, जियाना, जेनिशा, जिशल, प्रिन्सन, जेडल, कॅल्विन, कॅटलिन. जेजू ह्या सर भुरग्यांक
आणखी कोणाची नांवां उसारूंक नात जेजू. तुका कळीत आसा जेजू. ह्या सर भुरग्यांक तुज्या आशिर्वादांनी भर जेजू. तांचे सांगाता राव जेजू. म्हणून हे आतां आमी आमचो हात वयर आवय बापूय भुरगीं सांगाता आसात जाल्यार तांच्या माथ्यार हात दवरा. नंतर हात आमचो उबारया आनी हे उतर आमी भक्तीपणान रिपीट करया. आयजाया बुद्धीसानी परमेश्वराच्या शाणेपणाचो आनी गुणांचो आयजाया 11 सर्वेश्वर जाणवायचो आनी परमेश्वराच्या शाणेपणाचो आयजाया 11 आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये कठीण कष्टाच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमच्या आणि सगळ्या संसाराची ताकद कर बापा. हे भगवंता देवा हे भगवंता सगळ्या संसाराची मगळ्या बाबा मगळ्या बाप्पा ह्या लाईनी रस्त्या हरी एका बाबा तुझ्या पायांतळा समर्पिता बाप्पा. तांच्यो गरजो तांचे योजना हे किती तांच्या काळजाचे अत्रे जाणार बाप्पा. ह्या लाईनी युट्यूबार सगळं हरी एकल्या भाव भयण्यान तुझ्या समर्पिता बाप्पा. ह्या पिटिशन बॉक्सार चॅट बॉक्सार त्यांची पिटिशन तांणी जाल्यान बाप्पा तुका कळीत आसा जे कितें तांच्या जिविता गरजेचे ते तू तांकां फाव कर बाप्पा. ह्या लायनी रस्त्या रिना ताच्या कुटुंबाक समर्पिता बाप्पा. ताच्या कुटुंबात असचे हर एक प्रॉब्लेम्स तुझ्या पायांतळे समर्पण दिता. तुझ्या घोवाक समर्पण दिता बाप्पा. बाप्पा आम्ही समर्पण दिता चली म्हणल्या बहिणी पासून कॅन्सर वळवळता बाप्पा. तिचे तू नदर घाल बाप्पा. तिचे कॅन्सर हर एक तिच्या पुढे तू विस्तारला बाप्पा. जाईन बाप्पा तुझी कृपाळ दिष्ट तिचेर घाल बाप्पा. ब्लिडिंग आसा ते ब्रेन आणि ब्लिडिंग आसा आसा म्हणले तसलेच ना तुझ्या पुतान पुरसातान वरयले ते रगतांचेर शेणई बाप्पा आणि ते कंप्लीट ते पिडे फादर नेल्सन आज जन्म दिवस आचरण करता जे बापा तुम्ही फादर नेल्सन विंसून काढलाय तुझी फर्जे बरी खबर प्रगट करो. आज 12 जण बापा त्यांचे जन्मदिस आचरण करता जांकर एनिव्हर्सरी आचरण करता. त्यांच्या जन्मदिसाच्या लागून ती तुका काळजान तावन दिन वाजतात. तांकां मुखार त्यांचे जिवीत सुफळ कर. त्यांचे योजना मुखले योजना सुफळ करून मागता बाप्पा प्रत्येक रीतीने आज शरण म्हणली बहीण मागता तिचे रेसिडेन्सी स्टॅम्प करून ती बेते आसा बाप्पा. तिच्या सांगात तू राव जेजू तिका तू त्या ऑफिसरची मोल उठते जेजू अडकण येनासतना तिचे रेसिडेन्सी स्टॅम्प जाऊन येऊन दी म्हणून मागया. प्रत्येक रीतीने मागता आर्मन म्हणलं भाऊ युसुफ म्हणल्या भावा
तुझी कृपाळ दिसते तुका सारखे म्हणले कसलेंच ना जेजू अशें भुरगीं आसात सिस्टॉन क्रिस्टियन ग्लोरिया मेलविटा लेस्टर सवादने भुरगीं आसात प्रत्येक रितीन आमी मागता ह्या घडये तूं तांच्या सांगता राव आसाय म्हणून आमकां तुजी बरी पातळी आसा सर गरज तुझ्या पांयां तळे समर्पण दिता ह्या लायनी रस्त्या हर एका भाव भयण्या तुझ्या पांयां तळे समर्पण दिता जॉयस मेली रॉबर्ट हिल्डा मेजी डिसोजा मार्गरेट रिस्टन मिलबॉर्न रिचर्ड अरुण वाज हेनरी डेरिल इबेथ मरिया फेराओ जसिंता कोएलो जेनिशा जिशल जेम्स सिंड्रेला लीना टीना मेलविन शरल सोनल तेरेसा प्रदीप मिनेज सविता अनिल ग्लोरिया शरण सिरिल हेजी सिल्विया पिंटो एरन तांसिया ऑस्टिन वीडा विक्टर रीना अरुण तेरेजा काश्मीर सर बाबा तुझ्या पांयां तळे समर्पित जो आशीर्वाद तांचे संगता रावून दी म्हणून मागता मोरये माई आमचे शारवती ह्या सर भुरग्यां पासून आमी तुजे लागीं विनंती करता माय नमान मरिये गुतपेन बरले समी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव सदैव तुजे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा बापाचे पुता